तपस्या किदे, याडी जगदंबा देवी अमृत घुटी दिनी, वो घराणेम सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, हा, रामराव बापू जन्मेन आये। मेरे भाइयों, ध्यान करो, ध्यान करो। ओरे बाद मारो बंजारा समाज पाल पचड़ा र, जंगल झाड़ी र, स्थायिक वस्ती कोनी र। हा, जना फुलसिंग नायक आणि हुनी याडी जेतालाल महाराजेर वारी किदे, ओर आशीर्वाद मळो की जो दी लाल जन्मेन आये। अरे समाजेर काम करे सारू जोडी आवच। घर चलायेन बाई आणि भिया लागच। ई घर चलायेन 3.5 हातेर मन आणि बुद्धी लागच। दन आणि रात, चांदा आणि सूर्या, राम आणि लक्ष्मण। हा, जना वसंतराव नाईक आयेर बाद, वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक आयेर बाद, ई राजकीय क्षेत्र, आज जना आपण जंगल झाड़ी रा, स्थायिक वस्ती आवगे। आज आपण दिल्ली, मुंबई, हैदराबाद, क्लास 1, क्लास 2 ऑफिसर सामळेन मळच। ई पुण्याई, ई उपकार वसंतरावजी नाईकेरो। अरे भजन कीर्तनेरो, हा, जना प्रेमदास बापून छंद लागो, माहूरगडेर माई आयो। अन लारेर दन देवदेव शरीफ कार्यक्रम किदो। लारेर दन सर्व तीर्थ वडगुंपा सामू जारो। एक डोकरी हातेम लकड़ी लेन जग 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 जग। अन ऊ कच, बेटा, बेटा, रातेन कुणसो छोरा बोलो? याडी, ई छोरा बोलो। काई नाम छ? काई नाम? प्रेमदास, प्रेमदास। माते परेन हात पेरन रोव, माते परेन हात पेरो रोव। हम पूछे, याडी तू कतरी छी? बेटा, म बासर रोचू, बासर। हा, दर्शन लिदे, ऊ डोकरी आठाना पिसा काढी, गळे माळ घाल दिनी, जो बेटा, तू भजन कीर्तन करतो रो, तार जीभेप छू, खांदेप छू। ओतराम पाणी पिवचा करताने होटो मुंडो फेरतो, डोकरी ग्या। सपनेम आन कच, जगदंबाई बी म छू, वटांगळीर सती म छू, सरस्वती म छू। सावध रो, सावध रो, सावध रो। हा, तमने समझी कोनी वात, समझन लो मेरे भाइयों। तम जना, हा, अभी कोचो आपण प्रश्न उत्तर, ई थोडेसे आपण बंद करा, बंद करा। तम हमनेन बोले दियो तो बोले दो। हम काई छा, हाड के तो परचन तू के तो वर। हम काई छा तमार, हमार प्रेमी छा, हा? हम आये होतरा बोलिया। अबल अबल ताणे आपणे उत्तम महाराज असे सुंदर विषय को, आपणो संतो सुंदर विषय को, तो मेरे भाइयों, भजन भगवानेरो छ। प्रश्न उत्तरेर वेनी। हा, अन कुण समजाय वाळो छ तमनेन? अन कता आपण कायमेर हात रेवाळ छा? फेर एकच वात कोनी, म मार मनेती बडाई क्यों? तो मेरे भाइयों, आगाऊ आती वे जाय, एक जागा हनून मंडप उभो सळगोच। बीड जिल्हार माई, बीड जिल्हार माई उभो मंडप सळगोच। बडाई कोनी केरो, टेजेप केरो छू म। हा, कारण ये तपसर्या वेवाई वात छ। जेन 56 वर्ष तमार वय कमी बी है, 71 वर्ष रनिंग छ, 56 वर्षेती कार्य करतो आरो छू। एके महिना माई 10-15, 10-15 प्रोग्राम। ई वाणी वाचा शुद्ध छ। करतानी आशीर्वाद लो, दुआ लो। अरे पंढरीच्या लोका नाही अभिमान, कमी हो तो ले लो, ज्यादा हो तो दे दो। अरे कधी मत फसो। एके गामे माई जकोण एक मनक्या मरगो, मनक्या मरगो, अन बाई जकोण ढावलो करी। साहेबा, आहा, साहेबा, आहा। एक साहेब जकोण घोडे बेसन आवगो, मराठी समाजेरो। अब वो साहेबेन काई वाटो, बाई मन देखली ती कलागो, म तो साहेबच छू कलागो। अन साहेबा, साहेबा करन रोरी छ कलागो। घोडे परती हेट उतरो, अन जातानी 500 रुपया दे नाको हो ना। या गचप रे जाया करतानी। अब 500 रुपया देन होटो नाव, उजी बाई, साहेबा, आहा, साहेबा, आहा। साहेबेन वाटो, 500 रुपया कमी वेगे कलागो। उजी जातानी 1000 रुपया दे आयो। उजी बाई उ रोरी, साहेबा, आहा, साहेबा, आहा। एक तांडे मायर गोरमाटी मनक्या आयो, अन वनु हाकारो साहेब। ए भा, वरा कलागो। एन म आंगाडी 500 रुपया दिनो, उजी साहेबा करन मन शेरारी छ कलागो, उजी 1000 रुपया दे नाको, उजी शेरारी छ कलागो, काई वात छ कलागो। जना उ माटी कच, साहेब, तोन कोनी शेरारी कलागो। ओ मालक मरगो, मालकेन साहेबा कच। हानु कती शेराव मत, कती फसो मत। मेरे भाइयों, समझो, समझो, समझो। तो तमारे हितेर बोले दियो तो बोले दो, नतर म थोडेसे वेळान बंद कर दूचू। कारण काई छ, हा, करतानी तमार सेवक छ। पिसा देती हो तो ठीक छ, म शाबाद आणचू। हा, म पिसारी अपेक्षा छेनी। मन हानूच कर्नाटक एन के। भाई, पहिलो मुकाबला मोती आयत। पहिलो मुकाबला। हा, वो एक बाईन मार विरोधेम बला मेले। बाटी खारे। तू हबाल विषय केना कर, केना गुजो, हरदा गो मन। त्याला वो बाईन गेरे, महाराज, बाई, ए बाई, वो ज्योतिराम महाराज रातो धाव पिढा काढ कलागो। हा, मन बाटी खरा देन बाजू लेगे, अन मन कच महाराज, वो बाईर धाव पिढा आचो काढ कलागो। अब मुकाबला सामळेन खूप लोक रच। बाई सुरुवात वेगी, सुरुवात भजनेन धार्मिक कीधी। आयो एक, ए बाई, काई बोलरीच के लागो, तोन काई के लागो? बापू हमारो गुरु छ के लागो। तमार गुरु खर के लागो। बाई के लाग, तमार एक दनेर भजने सारू, कार्यक्रम सारू हम गुरु नातो तोडला काई? हा, ए बाई ज्ञान मत शिका के लागो हमेन, ज्ञान मत शिका के लागो। जना वो काई केच बाई, ए बापू सामळो के लागो, हम अंगारेम हात घालानी के लागो, हमने अनुभव छ के लागो। ए बाई ज्यादा मत बोल, तू बाई जकोण काई काई वात वलटी सलटी भांड दिनी, लोक उबरेगे, बंद करा दिनी। म उबरो, अन मन काई केच महाराज, हमने रामेर भजन चायनी, रामेर भजन मालम छ, सेवालालेर भजन मालम छ, पण बाई मोठ छ, भिया मोठ छ, ई हमने कळा। जना म वोन को, तम वेगो मको मन कतरा पिसा दिने तम? तो के लागो 20,000। कशेन दिने? तमार सामळन बोलेन कोनी आई छू म। म्हणजे भगवान एकांदी घरेम लढाई जर वेगी, तो आपण एकांदी डोकरा बापून बलावचा, येन दी वात के सारू। तो दी वात आची के सारू मन बलाय छो मको तम। म्हणजे भगवान बुद्धि दिये तमार आची वात, वो बोलू छू म। बोले दे तो बोले दो, नतर मत बोले दो। तमने वाटिये बा पिसा दिये पर ज्योतिराम महाराज जाय। म से वातेती आबादन छू। मारकन 30-40 एकर जमीन छ, ओली छ, हा, ट्रॅक्टर छ, से वात आबादन छ। ई भगवानेर कृपा छ। मेरे भाइयो, नतर बोले दे तो बोल, मत चालो। हा, पण एक वात ध्यानेम रखाडो मको। काई? अरे भगवानेन तम दोई हातेती लकडी मारे तो भगवान सहन करलच। पण ओर भक्तेन अतरा को शब्द सहन करे देनी। ई ध्यानेम लेलो। वेगो मको मारो कार्य। हा, कोनी बापू, बोल, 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 बोल। भाइयो समझो, अरे कना हम संकरपट करू करिया। हा, करतानी हमारे प्रेमीर जनार, म एक भजन बोलू छू, तम बोले दे तो, तो म ओर बाद एक दी भजन बोलू छू, कार्यक्रम जवळपास करू छू। तारी शक्ती अजब मान रे दादा, गाऊ छू तारो भजन रे। तारी शक्ती अजब महान रे। हो, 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 तारी शक्ती अजब महान। तारी शक्ती अजब महान। हा, हा, दुसर एक वात के दूचू। अरे, ये मुकाबला बोलेवाळ 50 लोकून बचायवाळो म ज्योतिराम महाराज। बडाई वात कोनी। जालना जिल्हार, औरंगाबाद जिल्हार, हा, 50 लोकू प, ये बाई प, मुकाबला बोलेवाळे प, वकील लगान रिपोर्ट लखनाके, आणि ओवडीर महाराजेन पूछे, भाई, ये समाजेन बिगडारे छ, एंदे रिपोर्ट कराचा। हा, जना वो महाराज के लागो, अरे, आपणे बंजारा समाजेरो पहिलो कवी प्रेमदास बापूर ऊ चलो गो, ज्योतिराम बापून बोलो, अन पछ रिपोर्ट करो। आयो फोन मन, बापू, हम एंदे रिपोर्ट कररे छा। जना म को का बा, कशे सारू? ये समाजेन बिगडा नाके के लागो। भाईयो, से सारखे छेनी बेन जग, मेरे भाईयो। जना म ओंदेन को, अरे मुकाबला बोलेवाळे मा चूक का बलायवाळे मा चूक? तो के लागो बलायवाळे मा चूक। स्टेजे पर वलटो सोलटो बोलेवाळे मा चूक का हासेवाळेर चूक? तो के लागो हासेवाळेर चूक। पण आपण समाजेर आपण हानी करन का लो छो? एकदा माफ करो। अभी मारकन रेकॉर्डिंग छ ओंदेर, सायत्राबाईर फोन आयो, भारतीबाईर फोन आयो, काई काई, बापू तू हमने बचाय करन कीची। ओर बाद पौरान फार मोठ मीटिंग लिदे। मेरे भाइयों, समाजेर हानू जर दिशाभूल करते हुए, धर्मेर हानि करते हुए, तो हम ऊपर अंग खींचा करतानी। हमारे वसंत गुरुजी लातूर हवाल मन को, अरे म 7, 8, 10 वर्ष प्रेमदास बापू लार जीवन बिताए। वेंडे छ ये, वेंडे छ, मेरे भाइयों, कोनी तमने कुण बचायवाळ? हम जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल महाराजेर एक वात मानेन तयार छो नी। अरे हम कोनी केरे, सेवालाल महाराज को, दारू मत पियो, खोटे गवा मत दो, कसाबेन गावडी मत वेचो, कोर्टेर पायरी मत चढो। को, कुणसी वातेम कम छो तम? पण हम सेवालाल महाराजेर भक्त केती। अरे, हम सेवालाल महाराजेर नामेन बटो लगाडो छ। हम जर ओर पग बाळगिया, तो या नगरीन काई कमी रेवाळो छेनी, तमार जीवनेम काई कमी पडेवाळो छेनी। करतानी ओरे सारू, तारी शक्ती अजब महान। तारी शक्ती अजब महान। जगे माई वेरो बोल बाला, अस शक्ती नामे माई प्याला। हाक मार देन वेरो उबावन रे। तार शक्ती अजब महान। हा, हा। दादा म्हणजे कोण? सामत दादा। सेवालाल महाराज 1739 रो जन्म, पण सामत दादारो 1246 रो जन्म तारे बंजारा समाजेर माई। अन ओरो ग्रंथ मारकन लखन छ। तमार सामने आय कोनी छ? भाईयो, म हानू जीव तोडन का कूचू? नामेम आवडी एक ताकद छ, नामेम एक आवडी शक्ती छ। जना मार कल्पना हुई एक ग्रंथ लकेर। पण ग्रंथ कु लकेरो, इतिहास मालम छेनी। पण वाल्या कोळीर वात हरदाई मन, वाल्या कोळी 60,000 वर्ष आंग रामायण लखो। कुणशी वाटेती गो, साधु संत कच की भगवानेर नामेम ताकद छ, ताकद छ, ई आपण अनुभव लेलेलो मको। तो भाईयो, 2011 र आंग एकलोच परभाती 8 वाजता चलो जाऊं वावरे माई, तो सांज 5 वाजे ताणी सती सामत, सती सामत। तो 3 वर्ष सारको ओर पीछो कोनी छोडो म। येरो जना साक्षात्कार वे जना 3 वर्षेर बाद मार मातेम कोईतरी केरे छ न म ग्रंथ लकरो छू। 11 अध्याय ग्रंथ आज मार सोबत छ। अन आज वो पुराण चालरे छ, ई शक्ती छ। ये शक्तीर कना जाण करिया, कना ओळख करिया? तारी शक्ती अजब महान। तारा शक्ती अजब महान। हा, हा। समोर साक्षात धोंडीराम छ हमारे। धोंडीराम छ। धोंडीराम, वो अब साक्षात ओर मुंड्यांग बोलरो। ओर गामेन मार कार्यक्रम लिदो। कार्यक्रम लिदो। ओरच कोईतरी जग कनेरोज र। काई धोंडीराम महाराज? जना ऊ को कला ज्योतिराम महाराजेन कशेन बलाय पडाक लागो, अन वन काई आवच क लागो। भाई वन पूछो ओर मुंडेती, काई दशा वेगी छ ओर। हा, काई दशा वेगी छ हाल, भीक मांगतो हिंडच, भीक मांगतो हिंडच। अरे केरी निंदा न करणो। हा, जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत। के परती कचो की ज्योतिराम महाराज छ, के परती कचो प्रेमदास महाराज छ। अरे कोईतरी रूपे माई आताणी तमने उपदेश करन जाव छ। आची वात लेलो, खराब वात फेक दो। तारा शक्ती अजब महान। तारा शक्ती अजब महान। हा, हा, म काई वेंडो छू, मन काई टेजेप नाचते आयनी, तमने हसाडते आयनी, मन मालम छ, हसाडे पर तम पिसा खूब दोछो, पण कोनी, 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 कोनी। अरे नकल बोलेवाळ, नकल सामलेवाळ, वेद पुराण शास्त्र कछ, घेती देती दोन्ही नरकात जाती। कोनी, कोनी, म कत मार मनेती बोलरो। अरे तमारे सारू कोईतरी बोलायवाळ शक्ती छ, तमारे सारू समाजेम कोईतरी निर्माण करमेले छ। न घडेवाळ वात घडन। अरे भावी भक्तारे कळन। तारे नामे दिया का मारन रे। तारा शक्ती अजब महान रे। मार कार्यक्रम वेजार बाद मारकन ग्रंथ छ वो, सामंत दादार साक्षात्कार वेरे छ, चमत्कार वेरे छ, ओर सप्ताह चालरे छ। मेरे भाइयो, दुखे वाळेरो दुख हटारो, धावजेन पावन तू वेरो, सती सामंत नाम बलवान रे। तारा शक्ती अजब महान रे। आओ, कळेनी जारी धन्य ऊ लीला। सतेवाळेर वेरो बोल बाला। ज्योतिराम हा गाऊ मार। बोलो, बोलो, बोलो। करताणी मेरे भाइयो, खर वात ओळखो, खर वात ईज भगवानेरो स्वरूप छ, सत्य ईज भगवानेरो स्वरूप छ। आगाऊ एवढी मुकाबलामा, एवढी प्रश्न उत्तरे माई मत जाओ, ये माई वेळ पास मत करो। अरे तुकडोजी महाराज एके ठिकाणी को, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। अरे भीतेन मातो मत मारो, भीतेन मत मारो, भीतेन मातो मारे म्हणजे आपणोच मातो फुटच। करताणी जतेताणी सत्य कळेनी र, सुख शांती मनेन लाभेनी र। जतेताणी सत्य कळे। हो, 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 जतेताणी सत्य कळे। जतेताणी सत्य कळेनी। हो, हो, आपण धावपळ, मरमर कसे सारू कररे छा? आपणे मनेन शांती मळी चाय, सुख मळी चाय, समाधान मळी चाय। अन को तम समाधान छ काई, पिसावाळेन समाधान छ काई? हा, मेरे भाइयो, गरिबीवाळेन समाधान छ काई, दुखेवाळेन समाधान छ काई? छेनी, छेनी। कुणच बापा, दुखिया रे दुखिया बापा, सुखिया कोई लाभेनी। करताणी जतेताणी सत्य कळेनी। जतेताणी सत्य कळे। छ रूप। लाग मन निर्मळ साप। अंगारेरो रोग जायेनी रे। जगताणी सत्य कळे। हो, ईश्वरेरो सत्य छ रूप। लाग मन निर्मळ साप। अहंकारेरो रोग जायेनी। जगताणी सत्य कळे। हा, हा, हा। गेना याडी भाग्यवान छ, पुण्यशील छ, अन ओरोज मुद्दे म दान 100 रुपये बोलरू छु। एक शब्द वर पर नव। हा, करताणी, हा, उच केरू छु। जतेताणी सत्य कळेनी। जतेताणी सत्य कळे। हा, हा। ओरी काई चूक छेनी, ओरी काई चूक छेनी, ओर सोबतीच वो सोच। हा, हा, हा। हा, ओर सोबतीच वो सोच। एक जाजो कोण दी सोबती वाटेती जारे, वाटेती जारे। जना एक काई कच, म कलागो महाराष्ट्र मुख्यमंत्री ऊचू कलागो। ई सांभळो न असो फाडकीना थापड मारो ओर गालेर माई। तो कलागो का मारो, म तोन काई भांडो काई? म को कलागो वो महाराष्ट्र मुख्यमंत्री ऊचू कर, वेंडो छी कलागो तू। अरे म आंगाडी राजीनामा दिऊं जना तू मुख्यमंत्री वीस कलागो। मेरे भाईयो, करताणी जतेताणी सत्य कळेनी। जतेताणी सत्य कळे। आओ, कतराई करो तीरथ धाम। दुसरेरो ना कळो संकट काम। दया माया प्रेम आयेनी। जतेताणी सत्य कळेनी। भूक तरस जेना उकळगो। देवेरो प्रेमी देख बणगो। आत्मा परमात्मा जाणवेनी। जतेताणी सत्य कळे। नम्रता निंदार वाट कळगी। अला बलार वाट टळगी। नाम महिमार महत्व भायेनी। जतेताणी सत्य कळे। हा, हा, आपुल्या हितासे तो जागता, धन्य माता पिता तयाचिया। मेरे भाइयो, म गेना याडी निमतेती आपणेन दी वात, एक जु आची दी वात मळ, याडी जो जाय व्यो आत्मा छ, ओन पुण्य लाभ करताणी ओ मुद्दे प, जेन कळो ऊ संत सवासम। ओरो वेगो ईश्वर विश्वासम। केरो ज्योतिराम खरो जाणे। जतेताणी सत्य कळेनी। हा, हा, भाईयो, आपण जे अतिथी करलो चिंतन सेवालाल, वेजावो जीवनेम मालामाल। हे करलो चिंतन सेवालाल, करलो चिंतन सेवालाल, हे करलो चिंतन सेवालाल। हा, हा। म जो बोलरो छू नी शब्द एक वाया छेनी। गाठ पाडन ले जाओ, हरदेम बांधो, तम सवा मिना इम के जाऊची प्रयत्न करो, ओर फळ न मळे तो म दुचू भरन। मन खात्री छ, खात्री छ। मेरे भाइयो, एक जागेरो पुरावा छ, नजीक पांगरी करताणी म कॅसेटे सुद्धा दे मेलो छू। कॅसेट तम सांभळ मेले वियो। एक दारू पिवाळो मनक्या र, जाडो आडो र, अंगठा बाजू र। एक खरीदारेर हेट हातेट र। हा, अन ऊ मार कार्यक्रम लिदो। मन मालम छेनी खराब छ काई जको। गो वत, म बाटी खायन गो जना, हेट घरे माई नवन गो। घर कसेक विये। वतज हांडी, वतज ओलडी, वतज चुलो। लेलदो, बाटी खालदो, वेगो कार्यक्रम, अन मन जायेर गडबड कीदो। तांडेवाळ केलाग, बापू थांब, तोन मानच, येन दारू बदल दी वात केजो क लागो। मको ठीक छ बा, तडू बसा दिने आणि वोन हाकारो, काई तार नाम? तो अमुक छ क लागो, अमुक। अरे तू काई भाग्यवान छी। ऊ काई केला, म केती भाग्यवान? अरे वेंडो, याडी बापेन जर छपच्यार न माने, जाय तर रंडवान केना कच, तार सारू तांडेवाळ, तू भाग्यवान छेनी तो काई? हा बापू, अब मन तू मन माळ देजो माळ। अरे कोनी, माळ कोनी। हा कोनी बापू, म हटिलोच। तांडेवाळ केला, देना कनी बापू क लागो, जतानी टिके वतानी टेको। खरो केरोच बेन म। हा, जना म पुंडलिक वरदा हरी विठ्ठल करन गळे माळ घाली आय, कु वागेर छ, कु रेर छ, दारू बदल छ, केताणी दिग्या आय। 15 दनेन आय फोन, बापू तू मन काई करगो हानू, बापू तू हानू कु वेरोच? अरे थांब, गडबड मत कर, विश्वास रकाड। जो अंगठा बहादुर र, ओन ज्ञान प्रगट वेगो। आज ऊ महाराज वेगो, भागवत गीता वाचच, भजन करच, जे घरे म नवन गोतो, ऊ घर ओर दी मजली छ। ओर छोरा लेक्चर वेगो, आणि ओर घर दी गाडी छ। म जर ओर कार्यक्रमेन गोतो गाडी दबातो लावत, बापू बेस, बेस। अरे ई शक्ती संतेम छ। संतेर पड रजदळ, वासनारो बीज बळ। ई वात कना मार समाजेन कळेवाळ छ। समजन लो रे भिया, हम तो डुबी चाले चाले, पण पिढीन तरी मत डुबाव। करलो चिंतन सेवालाल। ए करलो चिंतन। हो, चिंता आणि चिंतन, चिंता आणि चिंतन। चिंता जको जीवते मनक्यान बाळच, आणि वरच मायर टिंब काढ नाको, काई जावच चिता, चिता म्हणजे अंगार। ऊ मुये मनक्यान बाळच ऊ, आणि चिंता जीवते मनक्यान बाळच। आणि चिंता माईती जर निष्ठेर वे तो भगवानेर नामेर चिंतन करो। करलो चिंतन सेवालाल। ए करलो चिंतन। आओ, योग मळोच सोनेरो, अनमोल जीवनेरो, अन जाण रे दो हरदेवला। हे करलो चिंतन। अन करलो चिंतन। हे करलो चिंतन। भाईयो, तमने केसरी वात छेनी, मुंडेती न केणो। ई जो माळ छेनी बासरेर सरस्वती मातार, वो तो ऊ देणगीर छ, मार मनेर छेनी। हा, ई जे आपणे घराणेन देणगी छेनी, जागता जोत, जागता जोत करताणी परिवार चलारो जो तमार सेवार माई। हा, ई साधी वात छेनी। 12 वरस हावरा फवरा रच, 12 वरस टिकच, पछ भला जावच। हा, पण मात्र ये परिवारेर घराणो, सेवालाल महाराजेरो घराणो, वसंतरावजी नायकेर घराणो, ई परंपरा देणगीर छ रे भिया। हा, हा, करताणी हम आजे ताणी एवढी एवढी कोनी गे, मार सामती 101 भाग यूट्यूब पे छ। तम सांभळे की न सांभळे विये। हर विषय छ, हर विषय। कारण आपण जायवाळ छा, आपण काई आत रेवाळ छा काई, लार पिढी सांभळेवाळ छ। हा, करताणी करलो चिंतन सेवालाल। हे करलो चिंतन। आहो, योग मळोच सोनेरो, अनमोल जीवनेरो, अन जाण रे दो हरदेवला। हे करलो चिंतन। हा, हा। जना जना पाप बढच पृथ्वी प, जना जना बीमारी आवच। लक्षम लो। जना जना जाधव, एरे सामुती बापून 11 रुपया सप्रेम भेट दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। जना जना ये पृथ्वी प पाप बढच, जना जना अनेक रंगेरी बीमारी आवच, जना जना पुण्य वच, जना जना बीमारी महारोग कटच। ई समजन लो, समजन लो। करताणी करलो चिंतन सेवाला। हे करलो चिंतन सेवाला। भाग्य पुण्येर लारेरो, मळो जन्म बाई बियारो, अन करलो संधीरो बोलाबा। करलो चिंतन। कांताबाई संजय आडे, ये याडी सामती हमार भजन मंडळीन 50 रुपया आशीर्वाद दे मायच। मेरे भाइयो, हा, करतानी डुबच। म हनु का तडपडेती बोलू छु? जना एक मनक्या तपसर्या किदो, तपसर्या महादेव, महादेव प्रगट वेगो। महादेव प्रगट वेगो, मांग केला, काई चावछ? जना उरेन केला, भगवान म गरीब छु केलागो। मार गरिबी चली जाव, असो काईतरी मन वरदान द। तथास्तु केलागो। ई पारस लेजो केलागो, सोनो करेर पारस। लोखंडेन लगा, अब बारकाईती सांभळो। लोखंडेन लगा, जतरा लोखंडेन लगाईस ओतरा सोनो सोनो। तार गरिबी रिये काई केलागो? तो केलागो कोनी। लेलदो पारस, दर्शन कर लिदो, निकळो। आंगे ताणी जाय दिनो, भगवान ओन हाक मारो। ए बा, वरा केलागो। काई? म देर तोन पारस दिनो छु सोनो बणाय सारू। पण वो पारसेर मुदत फक्त 3 मिना दन रेवाळ छ। कतरा दन? 3 मिना दन। 3 मिना भरागे, म मार म पारस झले जाई। जतरा 3 मिना माई तोन सोनो बणाय ओतरा बणाल। ठीक छ केलागो। वाटेती विचार करतो आयो, आपण गरीब मनक्या केलागो, आपणे घर कसेर लोखंडन एकांदी किलो निकळी केलागो। आपण भगवान आपणेन 3 मिना वेळ दिनोच। आयो घर, लकडार संदुके माई पारस मेल दिनो, कलप लगा दिनो, आणि आपण एक काम करणो केलागो। 3 मिना ताणी अंगाडी लोखंड जमा करून लेणो, आणि एक दन ढग मार लेणो, वन पारस लगा देणो, सोने ढग वे जावच केलागो। हानु विचार करतानी लारेर दने सुरुवात किदो। वो गामेन जाओ, लोखंड लाओ, वो गामेन जाओ, लोखंड लाओ। लोखंड लाय लाय म, लाय लाय म, 3 मिना दन कना भरागे जकोण पतो छेनी। आयो भगवान, आणि वरेन केलागो, दख लागो मार पारस। भगवान, म ये पारसेर तो काई कोनी उपयोग किदो। ई तार मर्जी। म्हणजे कळी काई वात तमनेन? अरे बाळपणो चलोगो, जवानी ढळगी, बुढापो दन डुबगो, जागेर जाग घर रेगे, जागेर जाग वावरा रेगे, कत आय कती कोनी, काई कत गो, काई लेगो, काई कोनी। नो, नो, रे भिया, ई मोजन छ औषधन करतानी। हॅलो, ये भजनेबद्दल बापून लहू रामू राठोड, ओरे सामुती 11 रुपया बापून सप्रेम भेट दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। करलो चिंतन सेवा। ए करलो चिंतन सेवा। आहो, फालतू वातेमा, फालतू वातेमा वेळ मत खोवो। मरण समोर वोन ध्यान लावो। अन भूल भरमेती वेजाय कंगाल। हे करलो चिंतन। हा, हा। प्रेमदास बापू दिमिनान जायवाळ। भगवान मन काई बुद्धि दिनो को, म बेसगो। दोई भाई बेसगे हम। म ओन पूछो, बापू, एक वेद पुराणेम कच कि है जगत में संत, तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। संत केन केणो मको? म बापून पूछो, संत केन केणो मको जगे माई? जना ऊ कच, ज्योतिराम, अरे बाट देखेवाळ छ, आपण अनेक तरेच मांगेवाळ छ, ये अनेक अनेक रंगे रंगे हाई छ केलागो। तो केन केवाळ छ केलागो? मको ई खोटो छ काई? भाई, बारकाईती सांभळो। जना मन काई कच, ज्योतिराम, अरे संत कळेवाळ छेनी, समजेवाळ छेनी, ओळखन लेवाळ छेनी। पछ मको काई खोटो छ काई छे? ये वेद पुराण के जकोण, है जगत में संत, जेर भरोसे जग चालरो छ। जना मन एक उदाहरण दिनो। ज्योतिराम, अरे दशरथ कौशल्या घर केलागो, राम लक्ष्मण जन्मे। ये कुण र केलागो? भगवान। आज आपण उंदेन काई मानाचा? भगवान। आयद्यान दर्शनेन जाऊन। जना जीवंतपणे मग वनवासेन गे केलागो। हा, राम, लक्ष्मण, सीता। जना आपण कोई वन खबर बात नी पूछे, कोई के वनवास कसेन कररे छो, पगेम का चप्पल कोनी घालरे, का भूके तरसे, ने के काई केलागो, छोड केलागो वही बात। पण रामे पावडा एक मोटो संकट आयो। काई? रामेर सीता रावण चोर लेगो। कवडा संकट मोटो केलागो। मको हा, ओवळा मानव कोनी र काई? र, पण ओन साथ कुण दिने? ओन वानर आणि रीछ येने ले जातानी रावणेन मारो, राक्षसेन मारो, आणि सीतान छडायो। लाय जना हनु कोनी लायो, अग्नि कष्ट देतानी लायो। लायर बाद में मानव तो साथ दिनेच कोनी, पण निंदा बदी चेष्टा सुरुवात करेन लगे। अरे, ई राम, ओ रावणे घर 6 महिना सीतान रकाडो, आणि नंदारोच, ओवळा सीता गर्भवती र। ई वात उजी राम आणि सीतार काने पावगी। राम जकोण सीतान लक्ष्मणेन लगातानी उजी वनवासेन मेलो। वो तो लवकुश सब चार हुए, उजी निंदा बदी सुरू। हा, अरे, ये काई लवकुश काई रामेर विये, रामेर विये। शेवटेर क्षणे ताणी केलागो, अरे ओ सीतान रामेर भेट कोनी वे दिने, सीता जमिनीम गडप वेगी, ई वेळ अबे ताणी चली आरी। तो तम हम कतेर छा? मेरे भाइयो, जना म पूछो, पछ संत केन केणो मको? जना मन कच, ज्योतिराम, अरे झाडे ओळखावे फुले, झाडे ओळखावे फुले न साधू ओळखावे बोले। गलबाजेर छ क गनेरीर छ क गुलाबेर छ। बोले परती ओळखणो। हा, जू करताणी मेरे भाइयो, ओरो चेहरा चमक मारतच क लागो। हा, ओ मेरे भाइयो, ओर रंगरूप, भाइयो, बढाई बात कोनी। जना म सारके सात आठ प्रोग्राम, मन जतरी बाटी खायर ओतरीच खाऊं छू। नींद काई छेनी, हार ताक काई आयनी। हा, मार शरीर जसोच वसोच, ई केर करपा छ? मालम छ तमने ना, कळरी छ तमने ना। आपुल्या बळे नाही बोलवत, सखा भगवत वाचा त्याची, साळुंका मंजुळा बोलतसे वाणी, शिकविताची धनी. देतो निरोप तुला सारा अंश गेला. देतो निरोप तुला सारा अंश गेला. बाप मेला, आजा मेला, पंजा गेला हो. बाप मेला, आजा मेला, पंजा गेला. गेला कुळ सारा संसारी चुरा. गेला कुळ सारा संसारी चुरा. चाल पंढरपुरा गड्या कुळ उद्धरा हो. चाल पंढरपुरा गड्या कुळ उद्धरा. हो, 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 हो। हमारो दादा चलो गो दादा, ओर परलो दादा, ओर परलो दादा। आपणेन जर पूछे तार दादार नाम काई छ तो आपणेन आठवण छ काई? एक दी दादार नाम के दी, अन परले दादार नाम मालम छ काई? पण जू तम एक दन दादार दादा, दादार दादा वेवाळ छा क कोनी? जू आपण भूलगे, जू आपण नात्या पोत भूलेवाळ छा क कोनी? दादी मरगी, दादी, परदादी, ओर परल दादी, वो आपण जर पूछे परदादीर, परदादीर नाम काई छ, मालम छ काई आपणेन? आपण जू भूलगे, जू आपण एक न एक दन परदादीर, परदादीर वेवाळ छा। पण जनाबाई, मीराबाई, सखुबाई नाम भुलायो काई? गोरोबा, तुकोबा, सावतार नाम भुलायो काई? आज गोरोबा, तुकोबा, सावता छेनी काई? जनाबाई, मीराबाई, सखुबाई छेनी काई? भरम काढो, मने मायर भरम काढो। करताणी मेरे भाइयो। हेलो। ये भजनाबद्दल कमलबाई वामन जाधव तर्फे 50 रुपया और साथों साथ आरतीबाई, आरती विजय आडे, उंदूर समिती सुद्धा 50 रुपया सप्रेम भेट दिन्याचे धन्यवाद, धन्यवाद। करलो चिंतन सेवाला, हे करलो चिंतन सेवाला। हो, फालतू वातेम वेळ मत खो, मरण समोर वोन ध्यान लावो। अन भूल भरमेती वे जायो कंगाल। हे करलो चिंतन। हो, प्रभु नामेम भलाई। अरे भाई। वाह। मळ जलमेर कमाई। हा, बोल भाई बोल। अन फुकट न धन जाओ मीना साल। हे करलो चिंतन सेवाला। हो, पस्तान लारती फायदो काई? ज्योतिराम केरो जीवन वाई। अन नामेम रंगालो सामतला। करलो चिंतन। हा, हा, हो। करताणी संत महात्मा के क्षणोक्षणी याचा। ये भजने बापून डॉक्टर सुधाकर वामनराव जाधव इंदूर सामुती 50 रुपया सप्रेम भेट दिन्याचे धन्यवाद, धन्यवाद। आपण आपली करा सोडवण। भाईयो, आपण बीमार वेगे। वेगो। हा, बस वेगो। म तो मु पूछू। हा, शेवट एक भजन बोल दूचू। हा, एक भजन बोल दूचू आणि मार कार्यक्रम समाप्त कर दूचू। पाणीती पातळो नाम, पाणीती पातळो ज्ञान छ, ज्ञान छ, ज्ञान छ रे। ए करेन प्रभुरो नाम छ, नाम छ, नाम। तमने नी इशारा छ इशारा, रोगेप दवा, रोगेप दवा, तोन मन मळो छ मोको। आय फरताणी 84 लाखो। धनेर जगे मुकाम छ नाम छ। अब दी प्रकारेर नाम छ, भला केवाया छो, ओळखो तम, काई करेर छ? हा? करताणी मेरे भाइयो। बाई भिया तम भाग्यवान। नर देह देवेरो मळन। जेरो सते तारो काम छ, नाम छ। आओ, कोनी संधी मळी वाघ भेडियान। खा पीन खुश वेरे मनेन। जेरो दुर्भाग्य ऊ करम छ। आओ, खुशी मुनी कळागे वो वात। ओरे माई तमारो हित। जेरो विश्वास पक्को ठाम छ, नाम छ। आओ, तरगे भाटा पाणी माई। वेळ गमा दियो भरमे पाई। सेवा माई तमारो ज्योतिराम छ। हा, हा। हो, अतरा बोलतो हो, मारो कार्यक्रम म जवळपास करू छु। भाइयो, दूसर बात, हमारे चव्हाण साहेबेन किंवा मार परभाती 9 वाजता कार्यक्रम छ डिगरसेन।